भैया? अरे जहाँ देखा तहाँ खाली राजनीति के लहरा चलत बहो। हाँ तो खूब दिखाता। सब अपने अपने पार्टी के चुनाव प्रचार में लगल बा। लेकिन हम और हमार समाज का कहता कैसे कैसे ऐसा ना ऐसा ना चाहिए जिसने देश को बेचा हो कि चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। ए भैया चंद्रशेखर भैया जैसे नेता काहे चाहिए? अरे ध्यान दे आगे। यूपी में बन गईले उ सबके चहेता हो। यूपी में बन गईले उ सबके चहेता हो कि चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। ए भैया अरे चंद्रशेखर भैया जौने तरह की राजनीति करत हवन बाकी लोग के देख के हालत खराब हो गई बहो। पूरा डर के माहौल बनल बा। और काहे के बनल बा? ध्यान दिया। हाँ हो 27 में धाकड़ इंटरी। भैया यही बन के मुख्यमंत्री। ए भैया अरे जब चंद्रशेखर भैया मुख्यमंत्री बनिए तब क्या होई? गुंडों अपराधियों का नाम वो देंगे मीठा हो। गुंडों अपराधियों का नाम वो देंगे मीठा हो कि चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। ए भैया यही में एठू अलग तर्ज लगल बा। कैसे? अरे तनी ध्यान दिया। अरे बहुजन के पारे लगे है नैया। अरे बहुजन के पारे लगे है नैया। हमें लाखों में एक चंद्रशेखर भैया। लाखों में एक चंद्रशेखर भैया। हमें लाखों में एक चंद्रशेखर भैया। हमें लाखों में चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। ए भैया चंद्रशेखर भैया ये अपने समाज के खातिर यही उम्र में कितना दुख सहले कितना पीड़ा सहले। ध्यान दिया। कई के बेरी उजलिया गईले। लाठी डंडा यो गोली खैले। ए भैया यूपी के भाग्य जो ऐसन मिलल बेटा हो। यूपी के भाग्य जो ऐसन मिलल बेटा हो कि चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो।
ऐसा ना चाहिए जिसने देश को बेचा हो, ऐसा ना चाहिए जिसने देश को बेचा हो। कि चंद्रशेखर कि चंद्रशेखर कि चंद्रशेखर भैया जैसन चाही नेता हो। चंद्रशेखर भैया जैसन चाहे अब हो